ल्यो जी, उतर लिया हूँ उस घोड़े पर, मस्सा ही उतरे हूँ भाई। इन तीन नाचण आळां ने भी उतरने का मौका ही कोन दिया। इब उतरे हमारे बीच में शॉट देख लो किसे किसे, मन्ने तो अच्छे कोन लागते। दिखा मेरे को, दिखा मेरे को, दिखा। जो फोटो शूट है, मन्ने तो जमा अच्छा कोन लगता है। तेरी आंख देख। के देखूं मैं, मेरा तो सारा ही सौदा भूंडा हो रहा था। आंख देख तेरी। मैं तो सुंदर लग रही हूँ। आड़ै देख, मेरा भी हो रहा धप्पा, मेरी नाथ उल्टी हो रही थी या, हैं, किसी ने बताई ए कोनी है कि या सीधी भी कर ले। कोई कोनी बतावै, सबने अपनी अपनी फोटो खिंचवाण तै, मैं किसा लागूं न्यू। हाँ, तो यो फिर एक शूट आ गया है अपना गार्डन का। फोटो वाला भी न्यू दिखाना चाहता था, छोरी आळां ने बड़ा गार्डन बुक कर रखा है। ये ड्रोन के भी कसूते फायदे ले रहे हैं, ये भी यो ड्रोन वाला और सिस्टम चाल पड़ा। तो ये थोड़ा हंसी मजाक, और या किसने बताई थी तेरे तै, न्यू फूल फेंक दिए तू? बेरा कोनी, मन्ने न्यू फेंक दिए बस। और या मेरी फ्रेंड है दीपिका, तमने भी तो, इसने तो जाणे गए होगे। आड़ै तो फिर भी तेरी शक्ल ठीक लागे थी मोहित, है ना? ए, दीपिका ने तेरे ऊपर फूल और बगाए हैं। ओ, और दीपिका ने कहा कर दी, "यार, मैं तेरे हस्बैंड को जीजू कैसे बोलूँगी, मुझे तो शर्म आएगी।" है ना? ल्यो भाई, काट दिया है रिबन, ओ, काटणे कोन दे रही। अरे, अनूपा है मेरा दोस्त अनूप, के बेरा, के भारती स्पोर्ट्स। अरे, इसका नहीं हो रहा था, मैं देख ले, हाथ में तो खोसण नहीं हो रहा था दीपिका के। अब के बेरा के खुआ दिया होगा, है ना? बोला, "डट जाओ तम।" के बेरा के बोलण लाग रहा था उड़ै। ये हमारे शूट आ गए हैं और दिल बनाना ही कोनी आवता हमारे तीन होला, वो फोटोग्राफर दिल बना के दिखाओ, आंदा ही कोनी भाई दिल दल बनाना। ये देखो, आड़ै तो मेरे मम्मी ने सो भी आ गया था, 1 बज गया था पूरा, और मेरा फोटो शूट खत्म नहीं होगी दे रहा था। वाह, देख मैं कितनी प्यारी लग रही हूँ। नहीं लग रही? सही लागे भाई, ये देख लो, इसके पोज देख लो, कसूते पोज बनवा रखे हैं इसके तो। आड़ै तो कोई पोज है कोनी। अरे वो हंसी मजाक चाल लिया करे उरे रिबन कटाई पे, तो इब या मम्मी आ गई है भाई। इब सीरियस हो गए सारे, बोले इब हंसी मजाक का खत्म काम हो गया, इब सीरियस वाला हो जाओ शुरू। अर पीछे तो लेडीज गीत गात गावे थी, अर अपणे आळे तो किलकी मारण आळे होए करे, लेकिन अपणे में कोई किलकी मारण आळा कोन था, निकन करे और किलकी मारया करे, के बेरा के के करया करे। अपणे तो सारे नॉर्मल थे। अरे क्यों पटाखा सा यो बजावे थे, यो इन पे खुल के कोन दिया दिखा, वो पाछे दिखा भी आपने थोड़ा जोर लगा रहे हैं। मैं तो पूरा सीरियस होकर खड़ा था, मैं कहा फटाफट कर दो भाई जो करो हो। अनूपा जमा पूरा सीरियस। कसूता ही काम हुआ भाई, वो भी रिबन काटण वाला यो जो सिस्टम हुआ है उरे, पता नहीं किसने बनाया ये, पहला भी होए करे थे कि मन्ने तो लगता कोनी पहला होंदे होंगे ये इस तरह के। चलो, इब या सोनिया की भाभी है कि मैं तो रही हुई कसर रह रही थी मेरे न्यू, और फिर पूरे फिर कालस घाल दी। और आड़ै मेरे के कहण लाग रहे थे इसके दोस्त, जब मैं चावल फेंकण आई थी, घणा तो मेरा वो शूट है कोनी इसमें, क्योंकि मैं पीछे ते उल्टी चली गई थी। तो इसके दोस्त मेरी दादी पाछे बतावे थी, आखै ना वो मोहित का एक डब्बी उड़ै न्यू कहण लाग रहा था, "भाई छोरी देखी इस तले तले, इतनी सुथरी बहू क्यूकर आ गई इसके।" फिर दूसरा न्यू बोल्या, आखै ना, "सुथरी तो छोड़ भाई, डॉक्टरनी है, थोड़े दिन में इसके कान पकड़ के घुमाया करेगी।" और मेरी दादी ने यह बात बताई भीतर आके। क्या देखूं मैं इन पोजां का, मन्ने तो बढ़िया कोन लागदे, बेरा नी क्यों बनवाए करें, छोरी छोरी के बनवा लिया करो यार, छोरे अच्छे थोड़ी लागे न्यू पोज बनांदे। ये देख लो सोनिया कितने बढ़िया बढ़िया आ रहे हैं। ठीक है, इसे के ठीक है, अपने तो आवे तो नासे करेंगे, अपन बनाने तो आवे कोनी, ये छोरी कर कहीं सी एक्टिंग, अब तो सीरियस सोचता हाँ बस। अब मेरा जी दुखी हो रहा था भाई, पूरे 2 दिन हो गए थे सोए, अर जमा न्यू पुरान परान हांडदे, खून उतरया था पैरां में। ले भाई, आड़ै फिर कालस घाल रखी है हमने, नाश हो गया था न्यू सारे में कालस घाल घाल का काली बना दी जमा। एक के रीति रिवाज चला रखे हैं, इब तो ये कम होंदे जाण लाग रहे हैं, बेरा नी के है के नहीं है। या देखो यार, सोनिया चावल मार के गई थी, थोड़ा सा आया तो है। यो पूरा पानी का भर के मुंह पे मारया भाई। या है सोनिया की सिस्टर ज्योति, या भी सोनिया की सिस्टर, या भी ज्योति। क्या क्या सीन है अभी, बेरा नी के करे, मेरे तो समझ में कोई कोनी आ रहा। आप तो चुपचाप खड़े थे भाई, कर लियो तो हमने जो करना है। अरे ये भी के करे नहीं, ये भी फोटोग्राफर ने बता, हाँ जी रुको, ऐसे करो, वैसे करो। बेरा किसे ने नहीं होंदा, बेरा एक आधी लुगाई नहीं होया भाई, ये सबने इंस्ट्रक्शन दे दे रहे, हाँ भाई न्यू करना है, फलाना करना है। इतना मीठा खुआ दिया आड़ै बड़दे। ये जो करे है, इसने न्यू कहा करे कि मिणे है भाई, क्यों मिण्या करे, न्यू देख्या करे, के मतलब है मिणन का, क्यों शुरू करया गया था भाई, लॉजिक क्यों है इसका? वो है तो सारी जगह है, लेकिन लॉजिक क्यों है, क्यों मिण्या करे हैं भाई न्यू? किसे नै बेरा हो तो कमेंट करके जरूर बताइयो। देख लो, सोनिया के कोनी पोज पूरे हो के दे रे। जरूर बताणा है कमेंट करके कि भाई के कारण है यो, क्या पर्पस होता है यो, क्यों शुरू करया गया था, कि जुकर हर एक बात के पीछे कुछ ना कुछ तो कारण होए है। चलो ये आरती उरती तो ठीक है भाई, अगर इनकी छोरी भगवान समझै है तो भगवान की आरती तार ल्यां। ईब चाल्या है उन पे यो पटाखा सा। पहलां तो क्या होया करता, जो वा के कह्या करै, माला बदल्या करदे, वा उरे बदल लिया करदे, इब स्टेजां पे जाके बदलै हैं। तो आड़ै यो सारा पहले, इब इसनै बेरा नी के बोलै हैं, पहले तो ढुका कह्या करदे, यो प्रोग्राम हो गया है खत्म। अर आड़ै एंट्री हो गई है बारात की भीतर। उस टाइम पे मेरा भीतर भी फोटोशूट चल रहा था। तेरे कोनी फोटोशूट खत्म हो गए। तो ठीक है ना, कम से कम ब्याह होया तो फोटो तो खिंचवा ली। तो एंट्री तो हम देखने लाग रहे हो। यो मेरा दोस्त है। की बात बता दे। के बात बताऊं? इसने के के कही थी उड़ै? के बताए तो के के कहता, चुपे कोनी होता। ये सारे दारू पी रहे थे। हैं? बात तो बता दे कि पापा ने के के कहा था यो? अंकल, मेरा दोस्त का ब्याह है, किमे नी कह देगा, नाचांगे हम। अरे भाई, तू नाच ले, तन्नै कौन रोकदा कोई? भाई, यो ड्रोन का मन्नै और तो कोई फायदा नहीं दिखता, ड्रोन का यो फायदा तो जरूर हो है। अक भाई, गैल गैल चालै ना तो कसूती ठंडी हवा मारै है, मजा सा आ जाए, मारै। इसनै दूर ना ले जा, उरै लिया, ठंडी ठंडी हवा लागण दे। देख, कैसे कैसे सीन ले रखे हैं फिल्म वाले गुंडियां ते। ये माला तेरी शुरू ते आखिरी ती भुंडी ए लागै थी। भाई, बेरा कोनी, मेरे ते तो किसी ने कहा कोनी। कितनी लंबी एंट्री है। हाँ, स्लो मोशन कर रखा है। अच्छा, एंट्री तो किमे हो चाहे ना हो। हाँ, फिर कुछ यो उड़ै तो एंट्री तो वो स्टेज बहुत दूर था, है ना? हाँ, ज्योति कहवै थी, उड़ै जब बारणै में गए ना तो मम्मी वो दही ले जाणी भूल गई, तो ज्योति ती बोली, "जा दही लेके आ।" ज्योति वो चप्पल पहरी थी, उनमें उसके पैर कटे थे, हाथां में चप्पल लेके गई वो उड़ै ती। इतनी दूर था वो सारा सामान और वो एंट्री। पूरी वीआईपी फीलिंग दे रखी है वीडियो में देखोगे तो। अंधेरा घणा दिखे है, माड़ा सा। अरे ना, एक तो लेट भी तो घणे हो गए थे, आधी दुनिया तो जा ली थी, खाली हो लिया था घर। खाली बड़ा था जब ये पहुंचे ना, जब कोई कोन था, न्यू लागा था 100 एक आदमी है हमारी साइड पे, पूरा खाली हो लिया था। 12 बजे कौन रुके था? हाँ, सब जा लिए थे, बस जो घर घर के थे, रिश्तेदार थे। गाम तै आ रहे थे। कोई जमा मम्मी की खास फ्रेंड थी, वह रुक रही थी बस। खासम खास रह रहे थे बस। हाँ, बस। उनसे रोटी राटी खाण आए थे, वह जा लिए थे। हाँ, रोटी खाणी सारे जा लिए थे इस टाइम तक उल्टे। सही है भाई। ये ड्रोन के देख लियो, शूट कितने गजब कर रखे हैं, मजा आ जाए देख के। नजर घुमाऊं था तो न्यू दिखा था सारी दुनिया कितना एंजॉय कर रही है, और मैं अड़ै गुड्डा बण्या फिरूं हूँ भाई। हाँ, फोटो खींचो, फोटो खींचो, इसतै फालतू कुछ होए कोनी रहा था। मन्नै लागै था ब्याह कम अर फोटोग्राफी ज्यादा थी। कुछ एंजॉय नहीं कर सकते हैं। देख ले साइड आले, गैल आले कितना एंजॉय कर रहे, फन कर रहे, पूरा फुल। किसे यार दोस्त का ब्याह होंदा तो मैं भी न्यू करदा। क्या करें तो, न्यू होना ही नहीं चाहिए। खुद का ब्याह तो बस न्यू होना चाहिए भाई, हाँ ब्याह हो गया। ये इतने रीति रिवाज और यो सिस्टम नहीं होना चाहिए बस। या होगी है मेरी एंट्री शुरू। आड़ै आके मेरे मम्मी नै हमें धमकाए थे, चलो उड़ै देखे नै खिंचवाऊंगे ये फोटो। और यो इन बालकां गैल बड़ी बुरी बनी थी, क्योंकि यो जो मैंने कही इन तई भाई मेरी ये ऊपर वाली ले आइयो, के बोल्या करै इसनै, मन्नै नाम तो बेरा कोनी। और या इसी बनवा लिया, या बीच में तो नीचे सिर पे पड़े थी मेरे एक। हाँ, मतलब इसका स्टैंड कोनी ले आई है। और या भी इतनी महंगी बना के दी एंड टाइम पे उनने। हमने पहली न्यू थी कि गार्डन वाले दे दिया करें, लेकिन इनने दी कोनी। फिर मैंने कही कि मेरी बनवा के ले आओ, और फिर म्हारा उस टाइम न्यू याद कोनी रही कि चुंदड़ी भी ले सकां ऊपर, तो इनने या ले तो आए, या 3000 की तो बनवा के ले आए, और इसके बीच में स्टैंड कोन दिया, या सिर पे धरी जावे मेरे, बेचारा के उड़ै ती हाथ जमा टूट लिए। मेरा एक क्लासमेट है विनीत, विनीत, तो वो आ रहा था, तो उसने फिर रास्ते में उसने पकड़ा था, तो मेरे ती के कहे, 2-3 दिन पाछे फोन करके बोले, "आज तो हाथ दुखै है मेरा।" मैं कहा, "मैं क्या करूँ?" तो हाँ। के देख ले, ये शूट ए खत्म कोनी हो रहे बीच बीच में। बढ़िया है ना, तो सारी जिंदगी देखे जाते हैं शूट और के है। ओहो, मैं थक गई थी आड़े जमा, मैं लंबे लंबे सांस लेने पड़ रहे थे। मैंने सब तै बढ़िया शूट लागे यो वाला जो ईब आया था, और यो आड़े तो चाल पड़े थे। आड़े तो फिर यो ड्रोन का शूट ले रखा है। और हाँ, एक कमेंट भी आ रहा था कि मैडम, आपने ब्राइडल ज्वेलरी क्यों नहीं पहनी थी? तो भाई, मन्ने कोनी पसंद वो मोटे मोटे हार से आया करे जो गले ने खींची रखे हैं, मतलब उसमें बहुत बेकार सा लुक आवे, लहंगा का लुक खत्म हो जाए है और फेस का लुक भी खत्म हो जाए। ज्यां तै मैंने वा ज्वेलरी कोनी पहरी थी, इसके साथ जो मैंने लंबा वाला पहर रखा है, इसका गला वो ही था, वो मैं लेके ही कोनी आई, यो मैंने खुद ने खरीदा था जो गले वाला है। और तो मैंने पहले ये सोच रखा था कि गले में उसी ज्वेलरी कोनी पहरनी। आजकल तो बहुत सुथरे सुथरे सेट चाल रहे हैं। 3-4 साल पहले मैंने जब भिवानी देखा था तो एक भी सेट बढ़िया कोनी पाया था, सारे वह थे जो गले गाड़े रहा करे हैं। तो आड़े चाल पड़े, दीपिका ले रही है डोडो ने गोदी, और मैंने रास्ते में जब डोडो गोदी ली तो डोडो ने पहली चढ़ दी गोदी, मेरे के करे, मेरी नाथ पकड़ के भगा दी। और मेरे मुंह कान देखे कि या कौन है, मेरे पिछाण में कोनी आ रही या तो। ओहो, वो मैंने गलती तो है ना, वो पुनीत, विनीत बोल दिया था, मेरा क्लासमेट पुनीत नाम है उसका। देख मेरा दिमाग। बताओ, कड़ा दिमाग जा रहा है। अरे, मेरा दिमाग अभी जल्दी जल्दी में हो रहा है ना, व्लॉग डालना है अपने को। पुनीत नाम है भाई उसका, सॉरी। पूरे एक नंबर के शूट लिए थे, पूरी रानी महारानी वाली फील आ रही थी इस टाइम पे तो, चालदी आनी। और डोडो फिर मैंने थोड़ी देर बाद गोदी से नीचे तारी थी, मैं कहूँ थी, "डोडो नाच के दिखा, नाच के दिखा", लेकिन या भी पूरी वो थी। मैंने कही जब जमा नहीं नाची, एक आधा करया था, आ रहा था ना वो शूट ले रखा था, या आंगली ऊपर करके नाचण लाग रही थी, हाँ, वो शूट तो ले रखा था। अरे, बार बार ये रिपीट क्यों करण लाग रहे हो, कुछ और भी दिखाओ। हाँ, तो ये है ना अपने पे, और घणे थे कोनी है। आड़े मेरा छो उठ रहा था पूरा, और मेरा के था, आड़े आनंद, मोहित, सतेंद्र और सारे खड़े थे, है ना? हाँ, और ये हमारे दुनिया खड़े थी। हाँ, कमरे में जड़े वो शूट होने लग रहा था और सारे पोज बनवाने लग रहे थे उस टाइम पे। हाँ, फिर अब वो आपे बोला, फोटोग्राफर समझ गया, बोले, "भाई, इनती बाहर काढो रे, ये अनकंफर्टेबल हो रहे हैं।" तो आपां ने तो अपने दोस्तां की राय मान राखी थी कि पूरी खुशी ते स्माइल करदी करदी जाइए, बढ़िया फोटो आओगी। तो आपां तो पूरे राह में भी स्माइल करदे जाण लाग रहे थे। तो तम देख सको हो। आड़ा बेरा ने मेरे ती सतेंद्र ने कोई बात कही थी, मैं के कहूँ थी इसने बेरा कोनी। ये शायद न्यू कहा था कि मेरा हाथ दुखण लग गया। मैंने कही थी, "कोई ना, एक दिन तो पकड़ना है, के फर्क पड़े है।" अक बेबे खातर एक दिन नहीं कर सकता। हाँ। फिर मेरे को फोटोग्राफर ने बोला कि थोड़ा सा डांस करके दिखाओ। चलो कोई नहीं, मैं कहा, मैं तो तैयार ही हूँ इन चीज़ों के लिए। कसूती डांसर है भाई सोनिया, तो कसूते इतने डांस स्टेप दिखा रखे हैं। डांस डूंस तो कुछ नहीं है, बस ऐसे ही टाइम। बाकी मजा आ गया इनका देख के, कसूती इनके लिए बुरी करी था हमने। यो बेचारे कितनी देर के न्यू हाथ ऊपर कर रहे हैं भाई। ऐसा काम कोई छोरी मत करियो, आपकी फोटो का चक्कर में, आपका ब्याह का चक्कर में। उन्हें थी बेरा उनसे ठा रे, मोहित की आज उठी स्माइल साफ साफ दिखण लाग रही है। और ऊपर देखा इन्हें की गलती थी, ये बनवा के ले आई सा, ऐसा कोई ढंग की कौन बनवा लिया मेरी ये। तो इनती बड़े ब्याह देख रखे हैं, ये ब्याह में गए, रोटी खा के उल्टे आ गए। असली फेरा तो आज पटा इनती ब्याह के हुआ है। आ जा रही, कितनी देर का बाट देखने लाग रहा हूँ, अड़े बैठा बैठा अड़े मैं दुखी हो लिया। फिर मेरे तने बोले, "रे मोहित उठ के जा, उसका हाथ पकड़ के ऊपर खींच के लेनी है।" मैं, "क्यों भाई, आपे को नहीं आ सकती?" बोले, "अरे वो लहंगा ही 50 किलो का पहन रही है, उस पर चढ़ा है।" तेरा हाथ पकड़े तो मैं ऊपर आ गई थी, इतनी दूर ते भी तो आई थी। फिर महा चलो भाई, कोई बात को नहीं, कर देंगे एक्टिंग, अब एक्टिंग तो करनी है। या तो है। और आड़ा मेरे दादा पूरे रास्ते में मेरे साथ साथ थे, आप देख भी सकोगे स्टेज पर चढ़ेंगे जब। और दादा ये बहुत याद आवे ये वीडियो देख के। न्यू तो आदमी थोड़े दिन में है ना, थोड़ा थोड़ा दिमाग पर तो भूलण भी लग जाए, लेकिन जब आपां वीडियो फोटो देखे जावां ना, तो वह चीज़ याद आ ही जाए अपना। और फोटोग्राफर ने भी पूरा कम से कम 20-25 मिनट आड़े खड़े रखे। मगर मैं खींच लूँ, बोला ना, दोबारा हाथ पकड़, छोड़ दे, दोबारा हाथ पकड़, एक पैर आगे कर, दूसरा कर। अरे मैं कहा यार, बख्श दो। ज्यादा एक्टिंग मत कर, पूरा खुश हो रहा था। ये क्या बांगी बोली मेहंदी लगवा रखी है? क्या है ये बांगी बोली मेहंदी है? भाई तेरी कोई माँ देख, कितना बढ़िया शूट लिया, हाथ पकड़ेगा। अभी माता री तेरी माँ भी मेहंदी वाला ने बुलाने लग जा। और के सुथरी मेहंदी लगवानी चाहिए थी। आ जा रे फटाफट, एक तो या माला नहीं थम रही। चोखा था यो, एक तो फूट गया था। के फूट गया था? यो के फोड़ा करे हैं। के बेरा, मन तो नहीं बेरा कौन ले रहा था, ये कड़ते लेके आए थे। हैं।